भक्तपरायण नरेंद्र महाराज, लिंगापूर, तेलंगाना। हाँ। वसेज हमारो कन्नड तालुकारो, हमारो गुरुवर्य करन मानाच हमोन हरिभक्तपरायण सेवा महाराज। हाँ। कहा केच प्यारे भाइयो? कहा? केदिने महाराज। हाँ। उठ जाया हटड़ी, माथे पर गठड़ी, कुणसे देशेरी वाट। वाट। चलेगो, बरोबर छ। कबीरदास के लागो, हम वासी उस देश के जहाँ परब्रह्म का खेल। हाँ। दिया जले आगम का बिन वाती बिन तेल। जीवी चलेगो। चलेगो। वो मरेनी, मारेनी, बाळेनी, कटायती कटायनी। हाँ। दी दनेर हाट वेती मामार उठन चलेगी। हाँ। कोनी काई? हाँ। कहा केच प्यारे भाई, गेले त्या दिवस राहिल्या त्या। ओर आपण जतरा वर्णन कर्या, ओर आपणेती वर्णन वेवाळो छेई चा। हाँ। वस मूर्ती चलेगी। हाँ। आणि ई मूर्ती एक पळी जार बादेम फरन होटो मळेनी। आहा। ओरे काईतरी पुण्य मळ। हाँ। ओन आंग भगवान आछो जन्म द। हाँ। एरे पुरता आपण भगवानेन प्रार्थना करतानी कार्यक्रम चालू करेर छ। हाँ। करतानी दी दनेर हाटे माईती उठन चलेगी। हाँ। कोनी काई? करतानी केच, भराई हाट वळे भराई हाट वळे ए भराई हाट वळे भराई हाट वळे ए दी दनेरी भराई हाट। बोल, बोल, बोल। दी दनेर हाट भराई। हाव। हमार महाराज वर्णन किदे, भाई कंती जर भाई चलेगो तो भाईन कळच भाई जायर बादेम। हाव। कोनी काई? हाँ। अन भाई जर दुश्मनेन साथ दिनो। हाव। बिभीषणेर भी वात के लागे। यो। जू ए मामार, ए तो तम मारी भराई हाट। वा, वा, वा। आज वळगे ओरे कागदर भराई हाट। वळगे कागदर। भराई हाट वळगे कागदर। ए नरेंद्र महाराज लिंगापुरे वाळो। बोल, बोल, बोल। ए नातेम लागच मारो साळो। वा, वा, वा। ए कवन दिनो भजनेम भराई हाट। वळगे कागदर। भराई हाट वळगे कागदर। आहो, करतानी हरिभक्तपरायण नरेंद्र महाराज लिंगापूरकर। हाँ। उ खरोखर मन भेनोई मान मेलोस। हाँ बा। दी दनेम चार दनेम भेन महाराज केच नी, मनु भेनोईच कछु। हाँ। करतानी मारे महाराजे सामुती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। करतानी केच, संतोष महाराज बेटो भजनेम। बोल, बोल, बोल। मुकाम ओरो जंगला तांडेन। वा, वा, वा। ए कवन दिनो बहुमान भराई। अरे, वळगे कागदर। भराई हाट वळगे कागदर। काडू महाराज पातळडा वाळो। हरि भजनेरो लागो वन चाळो। वा, वा, वा। 21 दिन बहुमान भराई। भराई हाट वळगे कागदर। आहो, ये जगेर माई सारी मळच। हा। कडू महाराज। हा बा। पिसा देतानी सारी काही मळेवाळेच, फक्त दी वस्तू मळेनी। मळेनी। मळच काय रवी? मळेनी। याडी आणि बाप ई दी वस्तू मळेनी। हा। भेने कंती भाई जर चलेगो, हा बा। तो भाई मळेनी भेनेन। आहा। बेटी कंती बाप जर चलेगो, हा बा। तो बाप मळेनी वो बेटीन। हा। करतानी केर छ, कहा केर छ प्यारे भाइयो? हा बा। विरणा विरणिया विरणिया, मारे भाभी विरणिया। ए कुणसे गामेम गुजागो रे मारो केली विरणिया। देखू छू तो कदी दिसेनी। वा वा। हाक मारू कुणसे नामे तिनी। ए विरणा, विरणा। हा। देखूचू तो कती दिसेनी। वा, वा, वा। हाक मारू कुणसे नामे। अजक पाळी। हा। वीरणा, वीरणा। देखूचू तो कती दिसेनी। हाक मारू कुणसे नामे। हे कांत, हे देवीदास बेटा रो, मामा तारो झुराचा। हे कांतीलाल भाई कना बेटोचा। हा। 101 दिने भजने मोर वीरणा। आहा, देखूचू तो कती दिसेनी। हाक मारू कुणसे नामे। आओ। करतानी देवीदास जाधव, कांतीलाल जाधव, ए दोई भाई एक बापेर आठवण किदे। हा। वनु समुती 101 रुपया। का केरच प्यारे भाईयो? का हा? अरे भाई जर विया। हा व। कोनी काई? हा। भेने कंती जर भाई चलेगो। आज देखरे छ मंडपेम लाख लोक छ। छ। 2-3 हजार पब्लिक वेती। हा व। एर माई ऊ मूर्ती गमागी। गमागी। वेगे तेर धन रे। भिया धुंडू मातो नाम। वा वा। हे तारे नामेती रो आजा। बोल बोल। हे बेटी अंगाले माम। चाल चाल। तारे मोबीर याद आई रा वीरणा। वीरणा। आहा, देखूचू तो कती दिसेनी। आहा, हाक मारो कुणसे नामे। हे सेवा महाराज रे। बोल, बोल, बोल। तांडेरे वाळो। वा, वा, वा। ए हरी भजनेरी हमें लगायो चालो। चाल, चाल, चाल। 21 दिनो रे बहु मनारा वीरणा। वीरणा। आहा, देखूचू तो कती दिसेनी। ढूंढूचू तो कती लाभेनी। मने माई जीव जुरो शनीरा। देवचांद छगन रो, उकुळे मा चव्हाण। वा, वा। हे यमुना बाई देवचांद बेटी ओरे कना। बोल, बोल, बोल। ओ बेटी जमाई झुरा मन मोरा वीरणा। ओ वीरणा। आहा, देखूचू तो कती दिसेनी। ढूंढूचू तो कती लाभेनी। तारे सारू जीव जुरो शनीरा। आओ, करतानी ये भजने बदल एक मामारे बेटी जमाई। हा। ओर आठवण आई आज। करतानी मार मंडळीन 501 रुपया। वसेज ए वाडीलाल उकारो। ओ भतीजो रे नाम। बोल, बोल। ए जीजा बाई बोडी बेटी ओरे कनाम। वा, वा, वा। ओ ससरेरी आई आठवण रा। वीरणा ओ, वीरणा। वा रे वा। देखूचू तो कती दिसेनी। आहा, हा। ढूंढूचू तो कती लाभेनी। तारे सारू जीव जुरो शनीरा। आओ। करतानी केरच प्यारे भाईयो। हा। आज ये मंडपेर माई मूर्ती छेईचा। हाव। कहा छेईचा? छेई। कोण दिस येईल कैसा नाही या दयाचा भरोसा. आपणेन वाटच हम ई कररे, ऊ कररे। हाव। पण कुणसो दन कसो आय, ऊ केतु आयनी। आय। येरो भरोसो छेई चा। छेनी। छ काई? आहा। कबीरदास के लागो, हाव। झास पडी दीन ढळा, झास पडणी वाघन घेरी गाय। हा। अरे गाय बिचारी ना मरे, बाघ भुका भुका ना जाय। चलेगो शरीर, चलेगो। आत्मा चलेगो। हा। वाघ भुको गयो काई? कोनी। कोनी गयो। काळ, हा, हा। काळ नामेरो वाघ। दन डूब जाय वाघण घेरली रे, पछ कुण तारी तारी रे। हा, दन डूब जाय वाघण घेरली रे, पछ कुण तारी ओ, तारी ओ रे। ए रमेश राठोड हलको जमाई। आहो। ए बेटी कविता तोन ध्यान लगाई। बोल, बोल, बोल। रोशन भाजो झुर माने माई रे, दन डूब जाय। वाघण घेरली रे, पछ कुण तारी ओ, तारी ओ रे। दन डूब जाय वाघण घेरली रे। पछ कुण तारी ओ, तारी ओ रे। आहो, करताणी भजने बदल रमेश राठोड, ए मामारो हलको जमाई, कविताबाई राठोड ई बेटी, रोशन राठोड ई भाणजो, उन समुती एक बापेरी आणि ससरेरी आत्मानी शांती मळ करताणी 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताणी केरच प्यारे भाइयो, यमुनाबाई, रेखाबाई, ये येनु समुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। वसेज जीजाबाई, रेखाबाई, आजी येर समुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। वसेज, हा, मोतीराम जाधव, ई मामा हलको मामा, मुकेश जाधव, ई मामारो भाणजो, योगेश जाधव, पोतो, ना, भतीजो, योगेश जाधव, ई बी भतीजो, शारदाबाई, ई बोडी, एनु समुती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। दन डूब जाय वाघण घेरलिये रे। आपणे पुटे लार काळ बेटोच। काळ। रातन दन हिंडरोच। हा। कोनी काई? अरे काळ आपणे लार लार डगरो हिंडरोच, आपणेन छोडेवाळो छेई चा। हा। एक दन केनी तरी कसो तरी ले जावाळोच। हा। ले जाय वाळो छ। हा। कहा केरच, केरी मौत कूं लगाई छ, केरो कूं लको छ, कर्मेर रेषा छ। एकी वेलेरी तुंबडी रा कोई उंदी कोई सामी पडी। कोनी काई? हा। एकी वेलेर तुंबडी सारी। हा। आपण सारी एकी वेलेर छा। हा। एक नरेंद्र महाराज तेलंगणाच, संतोष महाराज जंगला तांडेरच, कडू महाराज पातळडारच, मातेर मग कर्मेर रेषा वेगळी वेगळी। हा। कोनी काई? हा। जू जेरे कर्मे मळो। कहा केरच? हा। भगवाने गंती एकच दान मांगेच, जेची दान देगा देवा तुझा विसर ना व्हावा। हा। करताणी मामारो आठवण। हाव। कतराई दने लग भुरायर छेई चा। आहा। भुलाय काई? कोनी। करताणी वा भेने केरचाई विरणा, विरणा, विरणा रे। मारो मोबी विरणा। हाव। कुणसे कामे म गुतागो रे मारो खेली विरणा। हा। कोनी काई? हाव। आजो, आजो रे तारी भेनेरी लाज बचा। अरे कृष्ण भगवानेर द्रौपदी मानवी भेन वेती। हाव। कोनी काई? हा। साथ देन आयो। आयो। वसे प्रकारती आज ये मासी येन विचार कररी छ की ये मांडवा माई भाई छे, भाई। करताणी ये भजने बदल विठ्ठल बाला राठोड वडनेर तांडा, तोताराम धनुरो। हा, ये मामारो काका, मामा वनुरो काका ससरो। बरोबर छ नी? हा। हा, ते जमाई समुती मामारे आत्मान शांती मळ करताणी 101 रुपया। धन्यवाद। म ज्यादा बोलेवाळो छेई चा, तम काई मेर सामळे वेचो। आपण हरिभक्त परायण नरेंद्र महाराजान बोलाला आणि हा कार्यक्रम आप समाप्ती ले जावाळे छा। कोनी करताणी केर छ प्यारे भाईयो, एक छोटो सो कडवा बोलताणी काई मेर बोलू छु, पण आजेरो एक कडवा बोलताणी मारो कार्यक्रम थामेवाळो छु। हा। चढ चढ गटला देखू रे बाबलिया। ए कोई दार पातो छेनी रे बा। ए 13 दन वेगे मारे बाबलेना। ए कधी तारो पातो लागेनी रे बा। ए आंगेरी आळे मा माळा। याचसाठी केला होता टास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आजेरो दन जेर नंतर कार्य वेही. वे. आपण वर्ष सरदा कर रे, आजी दुसर पुण्यतिथी कर रे, काई काई करेवाळे छा. हा बा. पण आजेरो शेवटेरो दन. शेवटेरो. भेन पूछच हो रे मोबी वीराना. हे 13 दन वेगे वीरा आपणे बाबा लेना. बोल, बोल, बोल. घर सुनो लाग जा रे. गडगडला देखू रे बाबलिया. ए कोई दारो पातो केनी रे बा. ए 13 दन वेगे मारे बाबा लेना. ए कधी दारो पातो लागेनी रे बा. ए अंगरियाळे मा बळा बहु बोझा. ए मोठा मारो बाबेला दिसनी रे बा. ए गामे गामे ती आये सगा सेणा. राजा शेवटेरी रामा रामी ले लो रे बा. ए कडुबाच वाण तारो वचेटच माई. हे बेटी अनिता तोन धेन लगाई. बोल, बोल, हा. भाणजो बाळू बेटा ओरे ढाई रे रा. ए जड जड गडला देखू रे बाबलिया. वा भाई वा. ए कोई दारो पादो केनी रे बा. ए 13 दन वेगे मारे बाबा लेना. ए कधी दारो पातो लागेनी रे बा. ए गामे गामे ती आये सगा सेणा. आज शेवटेरी रामा रामी ले लो रे बा. आहो. करतानी संत के लागे. के? मग समाप्त करू जाब. हा. झूटी काया. हा. झूटी माया, झूटो संसार. अरे झूटो संसार बड़ा बदल भरो नाम. आहो. अब हरिभक्त परायण नरेंद्र महाराज इंदुरो कार्यक्रम सांभळो और बादेम कार्यक्रम आपण समाप्ती कर ल्या।